बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बागंबर वाले। हो जी बागंबर वाले, हाँ जी बागंबर वाले, हो जी बागंबर वाले, हाँ जी बागंबर वाले, हो जी हो बागंबर वाले, हाँ जी बागंबर वाले, हो जी हो बागंबर वाले, हाँ जी बागंबर वाले, हो जी बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बागंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, हो, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बागंबर वाले, मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, हो, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, आक धतूरा हो, आक धतूरा, आक धतूरा हो, आक धतूरा हो, आक धतूरा। मैं तो चढ़ाऊं फल फूल हो बागंबर वाले, मैं तो चढ़ाऊं फल फूल हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बागंबर वाले। प्रेम से बोले महाकाल भगवान की, जय हो। सीताराम भगवान की जय हो। सबले पहली आप सबके श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन परिवार फिंगेश्वरी के तरफ से सादर नमन। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। अउ कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा बोल। मोर कोती ल देखो नो। का ये कथा? ये हालत देखबे तब कथा समझ में आही ना। यानी सबले पहली सबला, यानी जोरदार जयकारा बोले ना, ताकत भा। कनो खटिया लगा के सुते होही दौड़त हे। कइसे? जयकारा लगाथन सब, एको झिन नइ आइस त वहू का काम के। त जोरदार जयकारा लगाना ना सबला। हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, शीतला मैया की। जयकारा जोरदार नइ होथे ना, जय घोष ला जोरदार करना हे सबला। हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल शीतला मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की, जय हो। अपन अपन दाई ददा की, जय हो। अपन अपन घर वाला। अउ देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला, हमर जय बोलाथे, अइसे कहा। त इकर जयकारा नइ होत हो, इकर काला जय बोलाबे। इहाँ दिन बुड़त तहान छेपटी धर के उंडत हे। त ये घर वाला के जयकारा नइ हो ना, त कदे घर वाला के जयकारा हे? ये शरीर एक ठिन घर हे, अब ये घर के भीतरी में ईश्वर अंश जीव अविनाशी। ये जीवात्मा के जयकारा बोले हे ना, उही सबके घर वाला, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन करना हे। ताली ल अइसे बजा, कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता देंव। ताली ल बजा जोरदार, अउ ओंठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा म आनंद हे। तब राघव रघुराई राम आवत होही जी। राघव रघुराई राम आवत होही जी। हो राघव रघुराई राम आवत होही जी। राघव रघुराई राम आवत होही जी। आवत होही जी, आवत होही ना। आवत होही जी, आवत होही ना। मोबाइल ला चपक, मोबाइल ला बंद करो का। अरे भगवान के भजन में आए हो ततका बेर तो कम से कम मोबाइल ला छोड़ दे करो गा। अउ फिर जब ले आए हे ना तब ले नहीं छूटे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब सब ला भगवान के भजन करना हे, ताली ल अइसे बजाव कहाथंव। यानी कहीं चीज ला अउ नहीं गोठियाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काबर बड़ा किस्मत से तन मिले हे, ओकरेच बर तो ये जनम मिले हे गा। तुलसीदास जी महाराज लिख दिस साहब, राम भजन कारन केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन मिले। ए कोती ल देखो न वो, ए डहर ला देखो कथों, ध्यान किधर है, हीरो इधर है कहात। ए डहर ला देखहू तब कथा समझ में आही भाई। यानी कई चीज ला कोई मतलब नहीं रहे गा। वो जतका बेर ले बैठे रथे, ततका बेर ले ओकर मुंह में भूसड़ी चल दिही, तेला थाह नहीं पाओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी तो सब ला भगवान भजन में ध्यान देना हे दई हो। अब तुहरेच मन से हमर पावर, श्रोता पावरफुल हे, वक्ता पावरफुल नहीं हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, श्रोता वक्ता ज्ञान दियो, सब कोई मिलके पुकार लगाबो तो भगवान ही। अब हम एके झिन चिचिया के मर जाबो, फिर भगवान ला नहीं पान। ज्यादा झन गोठियाव कहाथंव। हमें बड़ा देख मरा आदमी हो, देखथों तेला कहि देथों, हमन ला का डर पड़े गा। भगवान भजन करे ल कहाथन, कन्हो ल मारे पीटे ल नहीं कहाथन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी तो ताली बजा के सब ला भगवान भजन करना हे ना। तुलसीदास जी साफ लिख दे हे गा ओकरे सेती, अरे राम भजन कारन केवल मनुज शरीर, अउ या तन व्यर्थ गवा लिए भजत रहो रघुवीर। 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 हो बंद हे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंद हे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंद हे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंद हे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। बालपन कुमेल गवाए, तिरिया मोह जवानी। बालपन कुमेल गवाए, तिरिया मोह जवानी। आई बुढ़ापा रोग लिए, काया होगे पुरानी। जपो हरि नाम। हो बंद हे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंद हे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। हो बंद हे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम भजन कारन केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही मनखे तन मिले हे ना। अब ये तन ल पाके तैं भगवान के नाम ल नहीं भजे, त समझ जा जीवन बेकार हे। त जीवन ल सार्थक करना हे, त सब ल भगवान के भजन करे लागही ना। अब आ देख ले, जगह जगह भागवत होथे, तेला कोन मन करत हे? मनसेच मन। रामायण मनसेच मन, कीर्तन मनसेच मन, यज्ञ मनसेच मन। धुन कन्हो गाँव बइला भइसा मन करवाथे। ए साल हमन रामायण करवाबो कि कथे, राम भजन कारन केवल मनुष्य शरीर। भगवान ये तन ला ओकरेच बर दे हे ना, भगवान भजन करे बर। हाँ, अब ये तन ला जब लेके आन ना, त सबके सब किरिया खाहन माता गर्भ भीतरी। त जी, ये जीव जब रथे, तब भगवान कर निवेदन करथे, तब कहीं जा पाथन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी माता गर्भ भीतरी 9 महीना रहे रथन गा। यानी वो जीव जब तकलीफ पाथे, भगवान कर निवेदन करथे, मोला ये दुनिया में निकाल गा दे। घिटी कंधिया उहाँ थोरे लगे हे, हाइलोजन फाइलोजन थोरे हे। अरे घिटी कंधिया, अभी एक कनिक लाइन गोल होन धोक, सबके मोबाइल के टार्च चालू हो गे। अच्छा, हमन एक कनिक अंधियार में नहीं रह सकन। अब उहाँ 9 महीना ले जीव हा अंधियार में रहे रथे, घिटिक अंधियार में, न कहाँचो जाय ल सके, न कहीं करे ल सके। तेमे एक कनिक अइसे हालत डोलत रथे नी, तेला ओकर महतारी कहत, "आई, ए लइका खेलत, उहाँ प्लेग्राउंड हे, तेमे लइका खेलही।" एक कनिक जगह नहीं रहा ना उहाँ। हाँ, जब तकलीफ पाथे, दुख पाथे, तब भगवान के दरबार में चल देथे, भगवान कर जा कथे, निवेदन करथे, "मालिक, मोला इहाँ निकाल ना गा, इहाँ निकाल।" त इहाँ निकल के काय करबे? तोर भजन ल करहूँ। ए कोती ल देखो। ओ दे माता राम ल कोचक तो। का ए कथों? ओ दई ल कोचक तो। ए डहर देखही तब बनही, आघू म बइठ ले हे अउ। यानी आघू म बइठ के नहीं गोठियाना कथों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं बड़ा देखमरा आदमी हों, देखथों तेला कहि देथों ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय।